दशकं 68। तव विलोकनात् कृष्णा गोपिका जनाः प्रमदसङ्कुला कृष्णा पङ्कजे क्षणाः अमृतधारया कृष्णा सम्प्लुता इव स्तिमिततां ददुः कृष्णा त्वत्पुरोगता तदनु काचन कृष्णा त्वत्कराम्बुजं सपदि गृह्णति कृष्णा निर्विशङ्कितं घनपयोधरे कृष्णा संविदाय सा पुलकसंवृता कृष्णा तस्तुषी चिरं तव विभो परा कृष्णा कोमलं भुजं निजगलान्तरे कृष्णा पर्यवेष्टयत् गलसमुद्गतं कृष्णा प्राणमारुतं प्रतिनिरुन्दतीव कृष्णा अतिहर्षुल अपगतद्रपा कृष्णा कापि कामिनी तव मुखाम्बुजात् कृष्णा पूगचर्वितं प्रतिगृह्य तत् कृष्णा वक्त्रपङ्कजे निदधति गता कृष्णा पूर्णकामतां विकरुणो वने कृष्णा संविहाय माम् अपगतोऽसि का कृष्णा त्वामिह स्पृशेत् इति सरोषया कृष्णा तावदेकया सजललोचनं कृष्णा वीक्षितो भवान् इति मुदाकुलैः कृष्णा वल्लभीजनैः सममुपागतो कृष्णा यामुने तटे मृदकुचाम्बरैः कृष्णा कल्पितासने गुसृणभासुरे कृष्णा पर्यशोभताः कतिविधा कृपा कृष्णा केऽपि सर्वतो धृतदयोदया कृष्णा केचिदाश्रिते कतिचिदीदृशा कृष्णा मादृशेष्वपीति अभिहितो भवान् कृष्णा वल्लभीजनैः अयि कुमारिका कृष्णा नैव शङ्क्यताम् कठिनता मयि कृष्णा प्रेम कातरे मयि तु चेतसो कृष्णा वोऽनुवृत्तये कृतमिदं मया कृष्णयूचिवान् भवान् अयि निशम्यतां कृष्णा जीववल्लभाः प्रियतमो जनो कृष्णा नेदृशो मम तदिह रम्यतां कृष्णा रम्यया विनीषु अनुपरोदमिति कृष्णालपो विभो इति गिराधिकं कृष्णा मोदमेदुरैः व्रजवधूजनैः कृष्णा साकमारवन् कदितकौतुको कृष्णा रासखेलने गुरुपुरीपते कृष्णा पाहि मां गतात्।